پھر ایک پیریڈ آیا جس میں نتیجے آنے رک گئے. اچھا یہ تقریباً 10 ساڑھے 10 بجے نا میں نے ایک ویڈیو بھی ایک پکچر پوسٹ کی تھی اپنے ایکس ہینڈل پہ, جس میں نون لیگ کے میں نے کچھ رہنما بیٹھے ہوئے تھے, بلکہ تمام لیڈرشپ تھی ان کی. اسحاق ڈار صاحب تھے, نواز شریف صاحب تھے, مریم نواز صاحبہ تھی, مریم اورنگزیب صاحبہ تھی, اور بڑے مایوس تھے, منہ لٹکے ہوئے تھے, کیونکہ جو رزلٹس آ رہے تھے اس وقت وہ یہی بتا رہے تھے کہ جو پی ٹی آئی کے انڈیپینڈنٹس ہیں وہ ایک بڑی تعداد سے لیڈ میں ہیں. بڑی وائرل ہوئی تھی وہ پکچر جو ان کے منہ لٹکے ہوئے تھے, اور وہ مجھے obviously نون لیگ کے کوئی انسائڈر تھے, انہوں نے ہی دی تھی کہ یہ حال ہے. آپ لوگ وہاں بیٹھے تھے نیوز روم میں, کیا مطلب گائیڈ لائنز دی جاتی ہیں, کیا انسٹرکشنز آ رہی ہوتی ہیں پیچھے سے؟ ایک دم سے آپ بھی کور کر رہے ہیں, نتائج جو ہیں وہ آ رہے ہیں پھر وہ رک جاتے ہیں. پیچھے کیا ہو رہا تھا وہ پیچھے والوں کو پتا ہوگا, ہم تو سامنے بیٹھ کے پروگرام کر رہے ہوتے ہیں, ٹرانسمیشن چل رہی ہوتی ہے, تو ہم تو بتا رہے ہوتے ہیں پبلک کو کیا ہو رہا ہوتا ہے. ایسا بھی نہیں ہے. نیوز روم میں بیٹھا ہوا کوئی شخص, چاہے وہ آپ کا ڈائریکٹر نیوز ہے یا ڈیسیجن میکر ہے, وہ اگر کسی دن کوئی کتاب لکھے نا تو بہت ہی انٹرسٹنگ اور دلچسپ ہوگی, کیونکہ اس سے آپ کو صحیح پتہ چلے گا کہ ایگزیکٹلی بیہائنڈ دا سینس کیا ہو رہا تھا. ہیلو ویلکم ٹو اندر پوڈ کاسٹ. اور آج جو ہے وہ میرے چینل کو 1 سال ہو گیا ہے, تو 1 سال ہماری جو ہے وہ برتھ ڈے ہے چینل کی. تھینک یو سو مچ فار واچنگ. لیکن 1 سال ایک اور چیز کو بھی ہوا ہے, اور وہ ہے الیکشن 2024. تو ہم نے سوچا کیوں نہ الیکشن 2024 کے حوالے سے بات کریں کہ کیا ہوا, جیتا کوئی اور, حکومت کسی اور نے بنا لی, ایک رات میں کیا کچھ بدل گیا. اس پر بات کرنے کے لیے آج ہمارے ساتھ موجود ہیں سینئر جرنلسٹ ہیں, اور جیو پہ آپ ان کو دیکھتے رہتے ہیں, تو ہم نے سوچا انہی سے لیں تمام انسائٹ کہ اس دن آخر ہوا کیا. سو لیٹس ویلکم شہزاد اقبال. السلام علیکم شہزاد. وعلیکم السلام. تھینک یو سو مچ فار جوائننگ شہزاد. تھینک یو ویری مچ. اور آپ کے پروگرام کو تو آپ کے یوٹیوب چینل کو 1 سال ہوا ہے, اور اس بدقسمت واقعے کو بھی 1 سال ہو گیا. 1 سال ہو گیا ہے جی, کہ ووٹ کسی کو پڑا, جیتا کوئی اور. ہاں, تو اسی لیے ہم نے سوچا کہ جو ہے وہ آپ کو بلائیں. ریگنگ ہوئی, کیا ہوا اس رات, وہ سب تو ہم ضرور اس پہ بات کریں گے. لیکن آپ لوگ جو ہیں وہ پوری رات میں دیکھ رہی تھی ٹرانسمیشن کر رہے تھے, اور دوسرے چینلز بھی ٹرانسمیشن کر رہے تھے. 24 گھنٹے جو ہے وہ آپ لوگ نے اس چیز کو کور کیا. ٹیل می اس دن کیا ہو رہا تھا, پیچھے کیا ماحول تھا, تھوڑی تفصیل سے بتائے گا. آئی تھنک بہت ہی ایک تو میموریبل ٹائم تھا. صرف نہ اس دن جس دن الیکشن تھا ہم 24 گھنٹے بیٹھے ہوئے تھے, بلکہ اس سے پہلے بھی جو پری الیکشن ٹرانسمیشنز وغیرہ, ایک بڑی ہائپ تھی اس الیکشنز کی. آلدو سرکمسٹانسز ایسے تھے جس میں ہمیں پتہ تھا کہ کچھ باتیں آپ کر سکتے ہیں, کچھ آپ نہیں کر سکتے ہیں, یہ ماحول تھا. الیکشن ڈے کا آغاز اس خبر سے ہوا جو کہ ایکسپیکٹڈ تھا. کئی صحافی یہ بتا رہے تھے کہ جس دن الیکشن ہوں گے اس دن انٹرنیٹ شٹ ڈاؤن ہوگا. یعنی آپ کا وائی فائی تو چل رہا تھا, لیکن اگر آپ باہر ہوں, کوئی پولنگ اسٹیشن پر ہوں, تو آپ کے رپورٹرز ہوں یا عام پبلک ہو, ان کی رسائی بالکل نہیں تھی. انٹرنیٹ چل ہی نہیں رہا نا, آپ نہ کوئی ویڈیو بنا سکتے ہیں نہ بھیج سکتے ہیں. اور میرے خیال سے اس کا مقصد بھی یہی تھا کہ پولنگ اسٹیشنز کے بعد کہیں کوئی جھگڑا ہو جائے یا کہیں کوئی دھاندلی کے شواہد ہو جائیں تو وہ آپ ریکارڈ کر کے اس کو بھیج نہ سکیں. تو یہی مقصد تھا. ویسے تو کہا جاتا ہے لا اینڈ آرڈر سچویشن ہے, لیکن اوبیسلی وہ ایک کور اپ تھا. تو میں اگر اس کو کہتے شارٹ, اگر 6 بجے تقریباً الیکشن جو ہے ووٹنگ کا سلسلہ ختم ہوا, اس کے بعد نتائج آنا شروع ہو گئے. مطلب 5 بجے ختم ہوا, 6 بجے نتائج آنا شروع ہوتے ہیں, اور ہمیں کہا جاتا ہے کہ آپ نے 6 بجے سے پہلے کوئی رزلٹ نہیں دینا. اور اگر آپ جیسے کہہ رہی ہیں جیو دیکھ رہی تھی, تو وہ فینٹاسٹک ٹرانسمیشن تھی. محمد جنید نے جو ہے زبردست, ہمارے نیوز اینکر ہیں, 4 گھنٹے 4.5 گھنٹے نان اسٹاپ وہ نتائج بتا دے رہے. وہ سب نے دیکھا. پھر ایک پیریڈ آیا جس میں نتیجے آنے رک گئے. اچھا یہ تقریباً 10 ساڑھے 10 بجے نا میں نے ایک ویڈیو بھی ایک پکچر پوسٹ کی تھی اپنے ایکس ہینڈل پہ, جس میں نون لیگ کے میں نے کچھ رہنما بیٹھے ہوئے تھے, بلکہ تمام لیڈرشپ تھی ان کی. اسحاق ڈار صاحب تھے, نواز شریف صاحب تھے, مریم نواز صاحبہ تھی, مریم اورنگزیب صاحبہ تھی, اور بڑے مایوس تھے, منہ لٹکے ہوئے تھے, کیونکہ جو رزلٹس آ رہے تھے اس وقت وہ یہی بتا رہے تھے کہ جو پی ٹی آئی کے انڈیپینڈنٹس ہیں وہ ایک بڑی تعداد سے لیڈ میں ہیں. بڑی وائرل ہوئی تھی وہ پکچر جو ان کے منہ لٹکے ہوئے تھے. اور وہ مجھے obviously نون لیگ کے کوئی انسائڈر تھے, انہوں نے ہی دی تھی کہ یہ حال ہے. مطلب آپ یہ سوچیں کہ وہ 10 ساڑھے 10 بجے, انفیکٹ میں نے پوسٹ وہ 10 ساڑھے 10 بجے کی تھی, اس سے پہلے وہ مجھے مل گئی تھی. میں ویٹ کر رہا تھا, کیونکہ اس وقت جو ہمارے پاس بھی نا ربیہ جو رزلٹس آئے تھے نا وہ تقریباً 10-15% آئے تھے. کسی سیٹ کے 20% آ گئے تھے, کسی کے 5% آئے تھے, بٹ آن ایوریج 10-12% تھے. بٹ وہ 10-12% میں جو نتائج آ رہے تھے وہ بڑے کنونسنگ تھے کہ وہ ون سائڈڈ ہے. تو وہ تصویر اس وقت کی تھی, آئی تھنک اراؤنڈ 9 بجے کی, کہ بڑے مایوس تھے, ان کو پتا تھا وہ الیکشن بری طریقے سے ہار چکے ہیں. تو پھر میں نے جب وہ پکچر پوسٹ کی, جب مجھے پتا چلا کہ اب یہ رزلٹ چینج نہیں ہو سکتے یہاں پر, پھر ایک ہم نے 11 بجے, اگر میں ٹائم ٹھیک بتا رہا ہوں, رات کو 11 بجے سے
12-1 बजे का वो वक्त था जब रिजल्ट्स हमारे लोग तो हमें दे रहे थे, बट वैसे जो आते हैं एक गैर सरकारी नताइज जो आ रहे थे वो आना स्लो हो गए. और ये वो टाइम था, अगर आपको याद हो, कि इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान की तरफ से मुख्तलिफ बयान चल रहे थे और महर बुखारी साहिबा ने 1-2 मरतबा चीफ इलेक्शन कमिश्नर से रब्ता किया और फिर ये खबरें चलना शुरू हुई कि जो टीवी चैनल्स अपने नताइज दे रहे हैं वो दुरुस्त नहीं है, वो गलत नताइज हैं और असल नताइज का वेट किया जाए. अच्छा, होता तो यही है कि जो आपका प्रिजाइडिंग ऑफिसर होता है वो फॉर्म 45 तैयार करता है, वो पोलिंग स्टेशन के बाहर लगा देता है, हमारे रिपोर्टर्स वहाँ से लेके और हमें बता देते हैं कि ये इस पोलिंग स्टेशन का नतीजा है. ठीक. और उस दिन भी यही इलेक्शन कमिश्नर ऑफ पाकिस्तान ने कहा था कि आपने इसी तरीके से आगे बढ़ना है. लेकिन फिर हुआ ये कि चेंज ऑफ प्लान हुआ. प्रिजाइडिंग ऑफिसर को कहा गया कि आप ROs के अपने ऑफिस पहुंचे और फिर वहां से नताइज जो है उनका ऐलान होगा. तो इलेक्शन कमीशन की जानिब से इस तरह के बयान आता है कि ये तो वो फॉर्म ना लगाएं बेसिकली, फॉर्म 45 लेकिन और वो बोले कि उस वक्त तक मैं बता रहा हूँ ना, ये 9-10 बजे तक मामला हो चुका था. मोस्ट ऑफ द पोलिंग स्टेशंस का नताइज हमारे पास आ चुके थे. अच्छा. फिर ये खबरें चली 1-2 घंटा के, इलेक्शन कमीशन ने कहा कि ये नताइज दुरुस्त नहीं है, हम असल नताइज देंगे. और फिर जो है तकरीबन 2:30-3 बजे, अच्छा इस दौरान नून लीग के जितने लोगों से आप रब्ता कर रहे थे ना, कोई आके अपना मौक़िफ़ नहीं दे रहा था. आप रिकॉर्ड निकाल के देख लें. अच्छा. कोई 2:30-3 बजे मुझे याद है रात के, सबसे पहले मरियम औरंगज़ेब साहिबा और फिर एहसन इकबाल साहब से हमारा रब्ता हुआ और वो आए और उन्होंने फिर ये कहना शुरू किया कि नहीं ये तो नताइज गलत हैं और टीवी चैनल्स गलत नताइज दे रहे हैं, असल नताइज तो RO देंगे या फिर इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जारी करेगा, तो उसका वेट किया जाए. तो इस दौरान जो हुआ वो यही हुआ कि थोड़ी सी जो है ना इनको धक्का लगाया गया, जैसे नताइज को धक्का लगाया गया कि आप उठें, जागें और एक नया नैरेटिव बनाएं, इस पे एक बयानिया बनाएं, वरना ये चीज़ हाथ से निकल जाएगी. तो वो फिर वो 3-4 बजे का रात का वक्त है जब मेरे ख्याल से इन्होंने फिर ये मौक़िफ़ अपनाना शुरू किया कि इलेक्शन कमीशन जो है वो नताइज देगा. तो ये पूरी रात की उस कहानी है कि नताइज आए, रुके और फिर नून लीग जागी, इलेक्शन कमीशन जागा कि अब हमने क्या करना है. तो वो एक प्लान बी था जो हमारे सामने आया फॉर्म 47 की शक्ल. लेकिन ये तो सारी वो चीज़ें थी जो हम भी देख रहे थे. पीछे क्या हो रहा था? आप लोग वहाँ बैठे थे न्यूज़ रूम में, क्या मतलब गाइडलाइंस दी जाती हैं, क्या इंस्ट्रक्शंस आ रही होती हैं पीछे से? एकदम से आप भी कवर कर रहे हैं, नताइज जो हैं वो आ रहे हैं, फिर वो रुक जाते हैं, फिर वापस से जो है वो आना शुरू हो जाते हैं. मुझे याद है वो एक इफ़ आई एम नॉट रॉन्ग सियालकोट की रेहाना डार वाली जो सीट थी, एकदम से जो है वो हम देख रहे थे कि इतनी ज़्यादा जो है वो लीड है, फिर वो एकदम से पलट जाते हैं. तो पीछे क्या हो रहा था वो बताएं. पीछे क्या हो रहा था वो पीछे वालों को पता होगा, हम तो सामने बैठ के प्रोग्राम कर रहे होते हैं, ट्रांसमिशन चल रही होती है, तो हम तो बता रहे होते हैं पब्लिक को क्या हो रहा होता है. ऐसा भी नहीं है शहजाद, इतना तो आइडिया होता ही है. आप लोग वहाँ पर होते हैं, 24 घंटे आप जो है वो कवर कर रहे थे, तो न्यूज़ रूम में क्या हो रहा होता है? कुछ तो इंस्ट्रक्शंस आ रही होती हैं, ऐसा नहीं है कि आप लोग को पता नहीं होता है. अच्छा देखिए, पता तो बहुत कुछ होता है और फ्रैंकली स्पीकिंग एक प्रोफेशनल जिम्मेदारी भी होती है. मैं जियो के साथ काम करता हूँ, कोई और किसी और चैनल के साथ वाबस्ता है, ARY के साथ. मेरे ख्याल से ये बड़ा गैर अखलाकी होता है कि अगर हम पीछे जो कुछ हो रहा हो और वो हम बताएं कि देखें ऐसे हुआ वो नहीं करना चाहिए. लेकिन वैसे मैं बताऊँ आपको कि अगर वाकई इलेक्शंस में क्या हो रहा है, चाहे वो 2024 के हों, 2018 के हों, इससे पिछले इलेक्शंस हों, या रोज़मर्रा जैसे खबरें आ रही होती है कि 26वीं तरमीम का मामला है, तो उस पर अगर वाकई न्यूज़ रूम में बैठा हुआ कोई शख्स, चाहे वो आपका डायरेक्टर न्यूज़ है या डिसीजन मेकर है, वो अगर किसी दिन कोई किताब लिखे ना, तो बहुत ही इंटरेस्टिंग और दिलचस्प होगी, क्योंकि उससे आपको सही पता चलेगा कि एग्जैक्टली बिहाइंड द सीन्स क्या हो रहा था. क्योंकि मैं मिसाल देता हूँ, जैसे कि 26वीं तरमीम है, कितनी डिस्कशन कर रही है, क्या मौक़िफ़ है, प्रेशर जब आता है कहाँ से आता है, तो सबसे पहले आपको अंदाज़ा हो जाता है कि यार इस 26वीं तरमीम के पीछे है कौन. वो आपको अंदाज़ा हो जाता है कि प्रेशर कहाँ से है, तो ये चीज़ कहाँ से आ रही है. तो वो कोई किताब अगर लिखे कोई डायरेक्टर न्यूज़ या वो शख्स जो कि डिसीजन मेकर हो, वो बड़ी इंटरेस्टिंग होगी कि बिहाइंड द डोर्स क्या हो रहा होता है. अच्छा, तो इससे मुझे एक चीज़ याद आ रही है कि वो फिर कराची के रिजल्ट्स का हम वेट कर रहे थे. मैं आपको बताता हूँ, मैं आपको ब्रॉडर लाइन्स बता देता हूँ कि उस दिन क्या इंस्ट्रक्शंस थी ओवरऑल मीडिया को. एक तो ये कि पार्टी पोजीशन आपने नहीं दिखानी है, यानी बड़ा सिंपल होता है और इस पर बड़ी मेहनत हुई थी. तमाम चैनल्स जो हैं वो सालों साल मेहनत करते हैं, अपने ग्राफिक्स डिज़ाइन करते हैं, 6-6 महीने पहले, 3-3 महीने पहले टेस्ट हो जाते हैं, क्योंकि हज़ारों की तादाद में रिजल्ट्स आ रहे हैं, आपने सिस्टम में डालने हैं, आपका सिस्टम ना बैठ जाए, फिर ग्राफिक्स पे काम होता है. तो ये इंस्ट्रक्शन आ गई कि पार्टी पोजीशन आपने नहीं चलानी है. अच्छा, ठीक है. और मुझे याद है एक्सप्रेस पर एक थोड़ी सी देर के लिए, कुछ मिनट के लिए वो चल गया था पार्टी पोजीशन, जिसमें उस वक्त PTI शायद 115 पे थी, 120 पे थी, आई डोंट रिमेंबर.
बट वो बड़ा इशू बन गया था कि ये कैसे चला है, और फिर दैट वेंट वायरल एवरीवेयर. दूसरा रफ्तार जिसके लिए पता नहीं उस वक्त आप काम कर रही थे नहीं कर रही थी, लेकिन फरहान मलिक साहब उस वक्त एक अपना लाइव वो भी कर रहे थे, उस पर उन्होंने पार्टी पोजीशन चला दी थी. उनका वो ग्राफ की पिक्चर जो है ना दैट वेंट वायरल क्योंकि कोई दे नहीं रहा था ना. वरना तो वो तो इलेक्शन में आपको पता है, चाहे अभी यूएस इलेक्शन देखे आपने, हम सब देख रहे होते हैं रिपब्लिकन्स कितनी सीट्स हैं, डेमोक्रेट्स की कितनी सीट्स हैं, कौन आगे कौन पीछे, तो वो चलने से मना. अच्छा. हाँ, ये ना पूछेगा किसने मना किया था, यू आर स्मार्ट इनफ, पीपल आर स्मार्ट इनफ, तो वो नहीं चल सकता था. दूसरा ये था कि पीटीआई इंडिपेंडेंस ना कहे. अच्छा, ना कहें. हाँ, क्योंकि हमने तो ऑब्वियसली डिवाइड किया था ना, हमें पता था कि एक जेन्युइन इंडिपेंडेंट है जिनका किसी पार्टी से कोई ताल्लुक नहीं है, और एक पीटीआई बैक्ड इंडिपेंडेंट है, वो आजाद उम्मीदवार जिनको पीटीआई सपोर्ट कर रही थी. ठीक है, वो भी हमें पता था. निशान तो सबके अलग अलग ही थे, सिंबल तो था ही नहीं किसी के पास. तो पीटीआई इंडिपेंडेंस आप ना कहें, इंडिपेंडेंट इज इंडिपेंडेंट, ताकि एक कंफ्यूजन रहे कि यार ये तो आजाद हैं, इसमें पीटीआई के कितने हैं, इसमें नॉन पीटीआई कितने हैं, वो ना पता चल सके. फिर एक ये था कि कराची के जो रिजल्ट्स हैं जी बिल्कुल उस हवाले से, और ये सिर्फ इस इलेक्शन में नहीं है, 2018 में भी आप देखें कराची के रिजल्ट्स रोक के रखे थे. इसीलिए मैंने अपनी उस ट्रांसमिशन भी कहा था कि कराची पे तो ऐसा लगता है कि फिर फैसला किया जाता है कि अब ये किसको देनी है, किसकी ज़रूरत है, विच इज़ वेरी अनफॉर्चुनेट. ठीक है, 20-21 सीटें वहाँ पे हैं, और उसके साथ अगर आप ऐसा करें तो कराची के रिजल्ट्स में भी खास तौर पे जैसे डिफेंस के रिजल्ट हो या गुलशन इकबाल पे जहाँ पे काफी देर तक तो रिजल्ट्स नहीं आए थे ना कराची के, तो वो भी नहीं आए थे, बिकॉज आई थिंक जैसे 2018 में था कि यार 14 सीटें पीटीआई को देंगे तो उनके नंबर इतने बढ़ेंगे. इसी तरह यहाँ पे एक था कि अगर एमक्यूएम को इतनी सीटें मिलेंगी या देनी है इतनी सीटें, और आई थिंक एमक्यूएम वाज द फर्स्ट पार्टी जिसने 10-10:30 बजे ऐलान कर दिया था कि हम 17 सीटें जीत चुके हैं. अच्छा. हाँ, उन्होंने कहा हम ये कराची से इतनी जीते हैं, हैदराबाद से इतनी सीटें हम जीत चुके हैं. तो वो अभी तक नून लीग पीटीआई जो के आगे थी उन्होंने ऐलान नहीं किया, एमक्यूएम ने सबसे पहले कर दिया था. तो वो तो फिर कराची तो बता रहा हूँ ना, 2 इलेक्शन से तो ये हो रहा है कि दी जा रही है कि आपने कितनी लेनी है, पीपल्स पार्टी की कितनी, एमक्यूएम की कितनी है. तो ये 2-3 ब्रॉडर गाइडलाइंस थी कि इन चीज़ों पे आपने जो है ना आपको फॉलो करनी है. और तमाम चैनल्स पे आई थिंक जो है वो पार्टी पोजीशंस जो है ना सबसे इंपॉर्टेंट मेरे लिए वो चले थे मेरे ख्याल से 9 तारीख को 3-4 बजे. अच्छा. और फिर 5:30-6 बजे नवाज शरीफ साहब सो कॉल्ड विक्ट्री स्पीच करने आए थे अपनी, और उसमें भी अगर आप देखें नून लीग ने 60 सीटें जीती थी, जो ठीक है 60 सीट्स वो आगे थे, इंडिपेंडेंट्स उनसे ज़्यादा थे, और उन्होंने आके एक विक्ट्री स्पीच स्पीच किया थी. उन्होंने कहा सब तमाम इत्तेहादी साथ आए हैं, मिलकर हुकूमत बनाते हैं. वो उन्होंने उसको की. अच्छा, तो ये बताएं ना, अभी आपने कहा वो ज़ाहिर है फिर धक्का लगाया गया और अब जो है वो हुकूमत में है. मैं बात कर रही थी राना साहब से भी, और उन्होंने मैंने देखा आपको. जी, तो राना साहब ने कहा कि हाँ ठीक है, 2013 में जो है वो शायद 12-15 सीटों का धक्का था, 2018 में जो है वो ये धक्का 20-25-30 सीटों का हो गया, तो इस दफ़ा ये नंबर 70 तो बनता ही है. इसी तरह से 13 में जो है वो उस वक्त ये 10-12 सीटों का कह रहे थे, अब 18 में 20-25 का हो गया, जब 35 का हो गया, तो इस मरतबा 70 का नंबर तो सीधा सीधा बनता है. जो धक्का लगाया गया उसको कंपेयर किया जाता है कि 2018 में भी यही हुआ था और 2024 में भी यही हुआ है. आप कैसे कंपेयर करेंगे? अच्छा, ये एक तो हाँ, राना सनाउल्लाह साहब ने खुद नहीं एक्सेप्ट कर लिया है. उस दिन इमरान खान ने अपने ट्विटर हैंडल से जो पोस्ट किया, जो ख़त, उसमें शायद उन्होंने कहा था कि 17 सीटें थी नून लीग की और फिर वो बढ़ गई. हमारा देखे नताइज आ रहे होते, मेरा अंदाज़ा है कि उस वक्त एट बेस्ट नून लीग वाज एट 35-40. ठीक है, और राना साहब तो कह रहे हैं कि 70 सीटों का लगा है, 70 सीटों का धक्का लगा है. 80-85-90 हो गई. अब खैर, अब तो अगर आप पूरे इत्तेहादियों के मिला लें, फिर वो रिजर्व सीट्स भी मिला लें, और जो कुछ हुआ वो तो फिर ऑलमोस्ट 2/3 मेजॉरिटी उनके पास आ गई ना. इसीलिए फजल रहमान साहब के साथ मिलकर उन्होंने जो है 26वीं तरमीम भी कर ली. 2018 से कंपेयर किया जाता है कि ठीक है अभी वही धांधली जो भी हुआ 2018 में भी हो. कोई शक नहीं कि हर गुजरता हुआ इलेक्शन जो है ना वो पिछले इलेक्शन से बदतर है. 2013 में मुझे नहीं लगता कि कोई सिस्टमैटिक रिगिंग थी. यानी ऑब्वियसली एक टिल्ट था कि नून लीग की उसकी मकबूलियत भी है, पीटीआई वाज फैली न्यू उस वक्त, तो वो जो कहते थे 35 पंचर लगे, सिस्टमैटिक धांधली भी, ऐसा कुछ नहीं था. 2018 में वाकई एक तो प्री इलेक्शन माहौल होता है ना, मैं उसको भी बताता हूँ क्या क्या उसमें सिमिलैरिटीज़ थी. प्री इलेक्शन माहौल तो एक अंडरस्टूड था कि हवाओं का रुख जो है वो पीटीआई की तरफ है, मतलब बेसिकली एस्टैब्लिशमेंट पीटीआई की तरफ है, उनको लाना है, नून लीग को निकालना है. जाहिर सी बात है, देखिए जब इतनी बड़ी एक्सरसाइज हुई है कि नवाज शरीफ को सजा दी है आपने, मरीम नवाज को जेल में डाला है, तो ये एक मकसद है ना. इसी तरह जब आपने इमरान खान को 2023 में जेल में डाला, पार्टी पे आपने क्रैक डाउन किया, ठीक है 9 मई एक बहुत बड़ा जुर्म था पीटीआई में जो लोग उसके रिस्पॉन्सिबल थे, लेकिन
ये आपको नजर आ गया था कि यार अब पीटीआई की बारी नहीं है, उनको अगर हटाया है तो उनकी बारी नहीं आई, सिंबल ले लेना और वो सब जो भी हुआ। हाँ। लेकिन मैग्नीट्यूड का जो फर्क है ना, देखिए मैं इस बात से डिसएग्री करता हूँ कि जब लोग कहते हैं 18 में भी हुआ तो फिर लोग कहेंगे 13 में भी हुआ, 13 में भी हुआ तो 90 में भी हुआ, 90 में हुआ तो 93 में भी हुआ। अगर हम इसको रियलिस्टिकली कंपेयर करें तो हमें देखना चाहिए कि मैग्नीट्यूड क्या क्या फर्क है। 2024 वाला एज यू सेड कि राणा सनाउल्लाह खुद कह चुके हैं, जिस मैग्नीट्यूड की धांधली हुई ना वो पहले नहीं देखी गई, जिस ब्लेटेंटली हुई ना ये भी नहीं देखी गई। मैं आपको बताऊं, मैंने शायद दिसंबर में 1-2 शोज में कहा था, रिपोर्ट कार्ड मैं जियो की तरफ से करता हूं वहां पे भी, और मालिक साहब का शो था, उसमें मैंने ये कहा था, और उसमें मैंने ये कहा था कि मुझे तो ये नज़र आ रहा है कि अगर इलेक्शंस हों और किसी एक कैंडिडेट को 1 लाख वोट पड़े, पीटीआई बैक्ड कैंडिडेट को 1 लाख वोट पड़े, लेकिन वो कह दे कि नहीं 10,000 वोट पड़ा है, तो आप क्या कर लेंगे? मैंने उस वक्त ये कहा था कुछ नहीं कर सकेंगे आप, एंड दिस इज 2-3 मंथ्स बिफोर इलेक्शंस। क्योंकि रबी अब माहौल है ना, नज़र आ रहा था। एक तो देखें नून लीग के साथ क्या ज्यादती हुई थी प्री इलेक्शंस, अगर हम बात कर लें, क्योंकि देखें जो माहौल होता है ना वो प्री इलेक्शन बन जाता है, और इसीलिए अगर आप देखें कि 2024 में भी 8 फरवरी को इलेक्शन डे जो पोलिंग स्टेशन है ना वहाँ कोई रेगिंग नहीं हुई, क्योंकि उस वक्त भी उनको ये लग रहा था। ये भी बड़ी इंटरेस्टिंग मैं बात आपको बताऊँ, 5 बजे पोलिंग खत्म हुई, 6 बजे तक एवरी पर्सन इन दिस कंट्री जिसको आप कह सकते हैं कि ताकतवर है, बाअसर है, बाखबर है, ठीक है, समझ गए ना आप, उनका अंदाजा यही था कि पीटीआई का सपोर्टर वोटर नहीं निकला है। इस दफा तो पीटीआई ने अपने जो है पोलिंग कैंप्स भी नहीं लगाए थे ना, जिसने वोट डालना है कोई जमात इस्लामी के पोलिंग बूथ पे चला गया, कोई कहीं और चला गया, तो पोलिंग उनके कैंप्स भी नहीं लगे हुए थे। तो ये क्लियर था उनको, और पीटीआई पहले तो वोट देने जाते थे ना, ये इमरान खान का कुर्ता पहना हुआ है, ये पीटीआई का झंडा, कुछ नहीं, वो निकले कोई नून लीग के कैंप में गया, वहाँ पे उन्होंने पर्ची बनाई वहाँ से और वोट डाल के आ गए, इस तरीके से हुआ। इसीलिए उनका अंदाजा था कि वोटर निकला ही नहीं है, तो सबका ये था थॉट के नून लीग आराम से क्लीन स्वीप कर जाएगी, बट ऐसा हुआ नहीं। अच्छा, प्री पोल में आप देखें वहाँ पे मरीम नवाज अरेस्ट हुई, नवाज शरीफ अरेस्ट हुए, हनीफ अब्बासी साहब के साथ बड़ी ज़्यादती हुई, इलेक्शन से पहले उनको जो अरेस्ट कर लिया गया, डिस्क्वालीफाई कर लिया गया, और उनके कुछ लीडर्स अरेस्ट हुए, करप्शन चार्जेस लगे नून लीग पे। साकिब नसार साहब तो हमने देखा कि वो शेख रशीद साहब की मुहिम करने पहुँच गए थे, बाप पार्टी बनाई गई, लोगों को PMLN से तोड़ के PTI में डाला गया, जो एक साउथ पंजाब का धड़ा हम हमेशा कहते हैं वो हमेशा वहाँ पे जाता है जहाँ पे इस्टेब्लिशमेंट कहती है चले जाओ, तो वहाँ क्यों चले गए, ये सब हुआ। 2024 में भी देखा हमने, इमरान खान को 1 हफ्ते में 3 सजाएं हुई, वो जेल में थे। 9 मई के बाद पार्टी में बड़ा क्रैकडाउन हुआ, एक इस्तेकाम पार्टी बन गई, एक पाकिस्तान तहरीक इंसाफ पार्लियामेंटेरियन बन गई, ये सारी चीज़ें तो सिमिलर थी। एक्स्ट्रा क्या हुआ था, एक तो पार्टी में कोई बचा ही नहीं था ना रहनुमा, इमरान खान जेल में, शाह महमूद कुरैशी जेल में, परवेज इलाही जेल में, तो कोई लीडरशिप थी नहीं। सही, हाँ। बैरिस्टर गौहर साहब और इस तरह के लोग थे, सलमान अकरम राजा वगैरह, जिनको आपको पता है कि कोई खास उनका इतना एक्सपीरियंस सियासत में उनका है, तो बिल्कुल ही आप कह सकते हैं तो खंबे को वोट देने वाली बात, तो वो खंबे ही खड़े हुए थे। वो बहुत बड़ा फर्क था। 2018 में ऐसा नहीं था, नून लीग में सब ने, ख्वाजा आसिफ ने इलेक्शन लड़ा, एहसन इकबाल ने लड़ा, क्यों नेम इट, साद रफीक साहब ने इलेक्शन लड़ा, खुर्रम दस्तगीर ने लड़ा, राना सनाउल्लाह ने लड़ा, सब लड़ा था। यहाँ तो सारे नए फेसेस थे ना, तो ये बहुत बड़ा एक फ़र्क था। दूसरा ये कि जब नॉमिनेशन पेपर्स ये लोग फाइल करने जा रहे थे, आपको याद होगा सलमान अकरम राजा के साथ उनके लोग थे, उनको उठा लिया, परवेज इलाही साहब की वाइफ, उनसे पेपर छीन के भाग गए। ये कभी नहीं देखा था हमने कि पेपर छीन के भाग रहे हैं, या बंदा जो आपका है फाइल करने जा रहा है नॉमिनेशन पेपर, उसको उठा लिया। फिर जब नॉमिनेशन पेपर्स का स्क्रूटनी मुकम्मल हो गई, जितनी तादाद में रिजेक्शंस हुई, पीटीआई तो खैर कह रही थी 70%, 80%, 90%, इतने नहीं थे, लेकिन जितने भी थे, और उसमें प्रोमिनेंट लीडर्स भी थे, इतनी बड़ी तादाद में हमने नहीं देखा किसी एक पार्टी के इतने सारे नॉमिनेशन पेपर्स रिजेक्ट हुए हों। ये नहीं हुआ था 2018 में। अच्छा, इसको भी राना साहब ने जो है इसकी तरदीद की कि जो है ऐसा नहीं हुआ है कि इतने सारे नॉमिनेशन पेपर जो हैं वो रिजेक्ट हुए हों, और उनको जो है वो मौका मिला। और उन्होंने ये कहा, और ये वो तब बात कर रहे थे जब वो ये कह रहे थे कि इसकी जो एक एज अ रिजल्ट इसकी जो एक हमदर्दी है ना, वो पीटीआई को और खान को मिली, और इसलिए जो है वो ये उनके फेवर में किया, क्योंकि हर मीडिया पे जो है वो ये चलना शुरू हो गया कि इनके नॉमिनेशन पेपर जो हैं वो रिजेक्ट हो रहे हैं, जबकि ये खाली एक झूठी खबरें जो हैं वो मीडिया पे चल रही हैं। मैंने जैसे कहा पीटीआई का एक क्लेम था 80%, 90%, वो क्लेम आपको पता है पीटीआई लाइक्स टू एग्जैजरेट, वो इतना नहीं था, लेकिन जितनी बड़ी तादाद में हुए थे हिस्टोरिकली वो भी नहीं देखे गए। मेरे पास जो नंबर है, मैंने जो मुख्तलिफ इकट्ठा किया था, और ये वो नंबर था जब वेरीफाइड था कि 850 में से जो नॉमिनेशन पेपर्स क्योंकि कवरिंग कैंडिडेट भी होते हैं, तो 250 रिजेक्ट हुए थे पीटीआई के। जी, नेशनल असेंबली की बात कर रहा हूँ, ये इसके अलावा दूसरे थे।
تو یہ بڑی تعداد ہے. مطلب میں آپ کو کہہ رہا ہوں کہ آپ کمپیئر کر لیں, ماضی میں کسی ایک جماعت کے اتنے نامینیشن پیپرز ریجیکٹ نہیں ہوئے, 1-2 لوگوں کے ہوتے تھے پرومیننٹ, یہاں پہ تو پرومیننٹ بھی بہت سارے تھے نا, تو یہ مختلف تھا. لیکن جو سب سے بڑی چیز تھی وہ تو سمبل والا معاملہ تھا نا. آپ دیکھیں کہ جنوری کا آغاز ہی ماشاءاللہ قاضی فائز عیسیٰ صاحب نے اس فیصلے سے کیا تھا 2024 میں, جب انہوں نے سمبل لے لیا تھا. اس کا پورا بیک گراؤنڈ ہے. آئی مین اگر آپ پورے اس دھاندی میں دیکھیں نا, جو پیوٹل رول تھا اسٹیبلشمنٹ کا تو ہمیشہ ایک کردار ہوتا ہے, لیکن الیکشن کمیشن آف پاکستان اینڈ جسٹس قاضی فائز عیسیٰ, پری الیکشنز, آن الیکشن ڈے سمبل ڈیسیجن, اور الیکشن کے بعد جو آپ نے اپنا منہ ایک طرف گھما کے رکھ لیا اور آپ نے ان کی پٹیشنز, آپ تو پہلے کہتے تھے نا پٹیشن آئے گی تو میں کچھ کروں گا, جب پٹیشن آئی آپ نے اس کو بالکل ہی انٹرٹین نہیں کیا. تو وہ ان کا کردار جو ہے ان دونوں اداروں کا بڑا پیوٹل تھا اس میں. اس کے بغیر تو یہ ممکن ہی نہیں تھا کہ جو کچھ ہونا ہے. ٹھیک ہے ان کو کریڈٹ جاتا ہے کہ انہوں نے الیکشن کروا دی ہے, لیکن آپ کی ذمہ داری صرف الیکشن کروانے کی نہیں تھی. دیر واز اے لاٹ گوئنگ انڈر یور نوز, اور آپ اس کو بالکل ہی نظر انداز کر کے آگے بڑھتے گئے. اس قسم کے الیکشن نہیں, الیکشن اگر آئین کہتا ہے الیکشن ہوں گے تو فری اینڈ فیئر ہوں گے, ٹرانسپیرنٹ الیکشن ہوں گے. یہ دونوں ادارے بالخصوص قاضی فائز صاحب اس میں ناکام ہوئے. تو سمبل والا فیکٹر جو ہم نے نہیں دیکھا 2018 میں, ایسے نہیں ہوا. اچھا لیکن وہ نون لیگ جو ہے وہ یہ کہتی ہے کہ سینٹ الیکشن میں جو ہے وہ ان کا سمبل لے لیا گیا تھا, تو ایسا نہیں ہے کہ یہ پہلی دفعہ ہوا. یہ بھی وہ کلیم کرتے ہیں. بالکل ٹھیک ہے, اور بہت بڑی زیادتی بھی تھی اس وقت. ثاقب نثار صاحب اور ان کے ساتھی ججز نے یہ بڑی زیادتی کی تھی کہ انہوں نے کہا کہ نواز شریف نے جو سائن کیے ہیں سرٹیفکیٹس یا ٹکٹس جو ہیں سینٹ کے, کیونکہ اب وہ لیڈر نہیں رہے ہیں پارٹی کے, لہٰذا وہ ٹکٹس بھی کاؤنٹ نہیں ہوں گے تو وہ آزاد لڑیں گے. تو یہ میرے خیال سے بڑی زیادتی کی تھی, اور اس وقت نون لیگ کے ساتھ بالکل وہ ریسیونگ اینڈ پہ تھے. لیکن پریکٹیکلی فرق کیا ہوتا ہے, دیکھیں سینٹ کا الیکشن جو ہے نا, جیسے مصدق ملک صاحب کی ایگزامپل لے رہے ہیں, ٹھیک ہے, وہ اس وقت آزاد لڑ رہے تھے. ایوری ون نیو کس نے ووٹ کرنا ہے, نیشنل اسمبلی نے ووٹ کرنا ہے مصدق ملک کے لیے. پنجاب اسمبلی یا کے پی اسمبلی ہوگی یا سندھ اسمبلی ہوگی یا بلوچستان اسمبلی ہوگی, مطلب اسمبلیز ہی ووٹ کرتی ہیں. اٹس این انڈائریکٹ الیکشن. آپ کو پتا ہوتا ہے کہ مصدق ہمارا کینڈیڈیٹ ہے, جس اسمبلی نے بھی اس کو ووٹ کرنا ہے اس کو پتا ہے مصدق ملک کینڈیڈیٹ ہے. تو وہ چند 100 لوگ ہیں جن کو پتا ہونا ہے کہ ہمارے ہاؤس میں ہمارے یہ 4-5 کینڈیڈیٹ ہیں, وچ میکس اٹ ایزیئر پریکٹیکلی. میں یہ نہیں کہہ رہا ہوں زیادتی نہیں بھی, لیکن پریکٹیکلی اس الیکشن پہ اتنا فرق نہیں پڑتا, کیونکہ انڈائریکٹ الیکشن ہے. آپ کو پتا ہے یہی ہمارے کینڈیڈیٹ ہیں. کتنے کینڈیڈیٹ ہوتے ہیں سینٹ میں, 15-20 ہوں گے پورے ملک میں, یہ کینڈیڈیٹ ہیں, ان کو ووٹ جانے. جب آپ عام انتخابات کی بات کر رہے ہیں, آپ بات کریں 1000 سیٹوں کی اکراس پاکستان, مختلف اسمبلیز کی, 8 سے 9 کروڑ ووٹرز کی. ان کو یہ پہنچانا کہ یار فلاں حلقے میں پروونشل کینڈیڈیٹ کا یہ سمبل ہے اور نیشنل اسمبلی کے کینڈیڈیٹ کا یہ سمبل ہے. ایک تو نہ ان کو کوئی جانتا ہے پہلے ہی, کیونکہ قیادت غائب ہے, پھر آپ نے سمبل بھی نہیں دیا, تو وہ پہنچانا میرے خیال سے بہت بڑا فرق ہے. تو زیادتی دونوں کے ساتھ ہوئی, لیکن یہاں زیادتی عام الیکشن میں اس لیے زیادہ مشکل ہے کہ پریکٹیکلی لوگوں تک پہنچانا کہ یہ نشان ہے, یہ ہمارا کینڈیڈیٹ ہے, وہ بہت بڑی ایکسرسائز تھی. تو یہ اس کا کریڈٹ پھر کس کو دیں گے, کیونکہ یہ انہوں نے کیا پی ٹی آئی نے, اور بہت کامیابی سے کیا. مطلب گاؤں میں بھی وہ ایسے رپورٹرز تھے جو یہ رپورٹ کر رہے تھے کہ گاؤں میں بھی جو ایک کوئی عورت ہے تو اس کو پتا ہے کہ اس نے جو ہے وہ کس کو ووٹ کرنا ہے. ایک تو پی ٹی آئی کا جو سوشل میڈیا ہے وہ بہت ایکٹیو ہے, جہاں الحمدللہ وہ بدتمیزی کرنے میں, گالیاں دینے میں سب سے آگے ہیں. تو یہ بھی ماننا پڑے گا کہ ٹیکنالوجی میں وہ بہت آگے ہیں. انہوں نے سوشل میڈیا کا استعمال اس وقت کیا تھا جب لوگ بیٹھ کے مذاق اڑاتے تھے کہ عمران خان جو ہے وہ روز سوشل میڈیا ٹیم کی میٹنگز کر رہے ہیں, فلانا کر رہے ہیں. بٹ آپ نے دیکھا کہ ان دی اینڈ اس کا رزلٹ آیا نا, کیونکہ میڈیا پہ تو ایسا کیمپین تھی نہیں الیکشن سے پہلے, نہ سوشل نہ الیکٹرانک میڈیا پہ کوئی پی ٹی آئی کے ایڈ چلے ہیں, نہ عمران خان کی کوئی تقریر تھی. وہ تقریر آپ نے دیکھا ہوگا کہ وہ اے آئی جو ہے وہ ان کی وہ تقریر وہ چل رہی تھی, واز آن سوشل میڈیا. مجھے یہ بتائیں کہ یہ بھی کہا جاتا ہے کہ اس دفعہ جب کمپیریزن ہوتا ہے تو کہتے ہیں کہ اس دفعہ شور اس لیے بھی زیادہ مچا کہ بیکاز آف دا کائنڈ آف پاپولیرٹی عمران خان ہیز ایز اے لیڈر, اس کی وجہ سے میگنیٹیوڈ بھی بڑھانا پڑا ریگنگ کا یا مینیج کرنے کا ایز کمپیئر ٹو بیفور. اور دوسرا یہ کہ شور بھی اس لیے زیادہ مچا کیونکہ بیکاز آف ہز پاپولیرٹی اینڈ بیکاز جو ہم یہ بات کر رہے ہیں کہ ان کی پریزنس جو ہے ان کی ٹیم کی, ان کی سوشل میڈیا ٹیم کی, سب کی اتنی زیادہ ہے کہ وہ ہر چیز کا شور جو ہے وہ زیادہ مچا دیتے ہیں. ہاں دیکھیں, یہ نیریٹو بنانے کا جو ایک آپ کہہ سکتے ہیں آرٹ ہے, ابھی میں اس پہ بات نہیں کر رہا ہوں جھوٹا نیریٹو یا سچا, اس میں اوبویسلی عمران خان نے تو کوئی کمپیریزن نہیں اس کا, اور پی ٹی آئی کرتی ہے سوشل میڈیا پہ کیونکہ ان کا کلاؤڈ اتنا زیادہ ہے, ان کا ایکسیس اتنا زیادہ ہے اس پہ, تو وہ اس کو بڑا استعمال کرتے ہیں. نون لیگ نے جب 2018 میں 2-3 جو جملے تھے, ایک تو بلاول نے جب کہا تھا سلیکٹڈ, وہ دیکھیں سلیکٹڈ پی ٹی آئی عمران خان کے ساتھ 3-4 سال ٹیگ رہا. پھر آر ٹی ایس کا بیٹھنا,
तो वो जो नैरेटिव बना था वो बिल्कुल दुरुस्त बना था। उस वक्त अच्छा 2018 की जब बात कर रहा था, एग्जैक्टली उस वक्त मैं समा टीवी के साथ था, यही हुआ था, रात को रिजल्ट्स आना बंद हो चुके थे और इसके बाद फिर अगले दिन कुछ रिजल्ट शेख रशीद साहब के या फलाना जो है वो अगले दिन जाके आ रहे थे, तो वो RTS बैठा था, रिजल्ट सूख रहे थे। जो मैग्नीट्यूड की हम बात कर रहे थे ना, आई थिंक 90-95 शायद सीटें प्री पोल के बाद जो कुछ हुआ PTI ले गई थी, बाकी फिर धक्का दे के उनको 100-115 तक पहुंचाया गया। तो जैसे राना सनाव लड़ने का, तो वहां अगर 20-25 हुए थे तो यहाँ पे जो है 70 हुए थे। तो जब इतने बड़े मैग्नीट्यूड पे हों और जब ये पता चल रहा हो कि नवाज शरीफ दोनों हलकों से इलेक्शन हार गए हैं, शहबाज शरीफ, मरियम नवाज इलेक्शन हार गई हैं, और फिर पंजाब में तो चले जो रिजल्ट्स उनके तब्दील हो गए, मानसेरा में तो हार ही गए थे नवाज शरीफ, तो वो मेरे ख्याल से बहुत शोर मच रहा था उसका कि मैग्नीट्यूड जब इतना ज़्यादा हो, इतना ब्लेटेंट ही हो। मैं बता रहा हूँ, देखें ब्लेटेंटली हो, हाँ। और मिसाल के तौर पे मैं आपको इस्लामाबाद की मिसाल देता हूँ। मुस्तफ़ा नवाज खोकर साहब ने 2 हलकों से इलेक्शन लड़ा इस्लामाबाद में, जमात इस्लामी ने लड़ा, दूसरी पार्टीज ने लड़ा। तमाम लोगों के फॉर्म 45 जो है वो मैच करते हैं, लेकिन इलेक्शन कमीशन ने जो अपनी वेबसाइट पे फॉर्म 45 डाले वो मुख्तलिफ थे और उसमें एडिटिंग हुई थी। तो तमाम ये मुस्तफ़ा नवाज खोकर इज नॉट PTI, जमात इस्लामी इज नॉट PTI, वो सब इस बात पे इत्तेफाक करते थे कि हमारे फॉर्म 45 जो हमें मिले, हमारे जो पोलिंग स्टेशंस पोलिंग एजेंट्स ने दिए वो मैच कर रहे हैं। एक तो ECP ने खिलाफ वर्जी ये की कवानीन की कि बहुत लेट डाले फॉर्म 45, जो टाइम होता है फ्रेम उसमें नहीं डाले, और जो डाले उसमें चेंजेस थे और वो मुख्तलिफ थे। तो ये कैसे हो सकता है? तो जब इस लेवल पे हो कि आपके मुखालफिन भी आके कह रहे हो कि नहीं PTI जीता है यहाँ पे, तो आई थिंक उस वजह से जो है वो शोर ज्यादा मचा। तो ये ब्लेटेंटली फिर इसीलिए हुआ ना पोस्ट इलेक्शन, ये हम पोस्ट वोटिंग हम ये बात करें ना कि क्योंकि बहुत बड़ा था ना, दे वर टेकन बाय सरप्राइज, राइट? दे weren't एक्सपेक्टिंग कि हमने अब सिंबल भी ले लिया, हमने पार्टी भी तोड़ दी है, तो अब ये नहीं होगा, वोटर डिस्करेज हो गया है, वोटर नहीं निकलेगा, एंड देन वोटर गेव देम अ बिग सरप्राइज ऑन द इलेक्शन डे। आई टेल यू समथिंग रबिया, मैं देखिए जो चीज़ें ऑन रिकॉर्ड बात कर सकता हूँ, हम जब जियो ट्रांसमिशन पे बैठे हुए थे तो हालात को देखते हुए मेरे ख्याल से सबसे ज़्यादा मैंने कहा था कि PTI सीट्स लेगी, और मेरा उस वक्त अंदाज़ा था फिर भी 60-65 के आसपास, ठीक है, 60-65 सीटें मैंने कहा था कि PTI जीतेगी, और वो भी बेस्ड ऑन दिस कि उनको खैबर पख्तूनख्वा में बड़ी लीड हासिल हो जाएगी। लेकिन बाकियों के जो अंदाजे थे वो उससे भी कम थे, और वो मेरे ख्याल से दुरुस्त थे अपनी जगह पे, क्योंकि जिस किस्म का माहौल था वी वर नॉट एक्सपेक्टिंग कि इतना बड़ा होगा, तो दैट वाज अ सरप्राइज फॉर मोस्ट ऑफ द पीपल। इलेक्शन से पहले नून लीग के दावे जो है वो मैं सुन रही थी बहुत ज़्यादा थे, और ये मैंने राना साहब से भी सवाल किया था कि 2/3 मेजॉरिटी ले जाएंगे। वो डिनायल था, क्या था वो, उस पर राना साहब ने तो वो बड़ी अच्छी स्टोरी सुना दी। उन्होंने कहा अगर हारने से पहले ही हार मान ली जाए तो फिर क्या फ़ायदा, और इलेक्शन तो मतलब आप जो कैंपेन करते हो वो आप उसी तरह करते हो कि वोटर को जो है वो थोड़ा सा जोश दिलाया जाए और वो निकले और व्हाटएवर। तो क्या नून लीग के अंदर क्या चल रहा था आपके ख्याल में? मैं ये सवाल ना कई पार्लियामेंटेरियन से कर चुका हूँ जो लोग इलेक्शन लड़ते हैं, और मैं ये सवाल उनसे भी करता हूँ कि जो एजेंसीज होती हैं ऑन ग्राउंड, उनके अंदाजे कैसे गलत हो सकते हैं। ये भी मैं आपको जो कह रहा हूँ ना, मैंने अगर 60-65 दिए थे वो इस बुनियाद पे नहीं थे कि पॉपुलैरिटी नहीं थी, वो इस बुनियाद पे थे कि शायद लोग बददिल हो गए हैं कि यार सिंबल नहीं है, PTI का तो जीतने का चांस ही नहीं है, तो लोग निकलेंगे ही नहीं। डिस्करेज होने की वजह से लोग निकलेंगे नहीं। और PTI और नून लीग को पता है कि हम इलेक्शन जीत रहे हैं तो वो निकलेंगे। वो उल्टा हो गया ना, वो कंप्लेसेंट हो गए कि हम तो जीत गए, उनका वोटर शायद निकला ही नहीं या था ही नहीं, लेकिन PTI वाले निकल आए। दैट वाज अ सरप्राइज। ये इसमें कोई जर्नलिस्ट, कोई आदमी जो ऑन ग्राउंड था, जो सियासतदान ऑन ग्राउंड हो, उनको ये पता था कि PTI की पॉपुलैरिटी है और बहुत ज़्यादा है, इसमें कोई शक की बात नहीं। और राना साहब बिल्कुल ठीक कह रहे हैं, ये बैक टू बैक सजाएं जो मिली इमरान खान को, खासतौर पे इद्दत केस में ना, उसने माहौल बहुत टर्न अराउंड कर दिया। उन्होंने तो कहा कि वो 1 महीना जो लास्ट था ना, उसने सब माहौल जो है वो बदल दिया। क्योंकि उससे पहले आपने याद होगा आपको कि नवाज शरीफ साहब जब आए और जो जलसा जो है वो लाहौर में किया गया, तो उनका ये ख्याल था कि उसने एक बहुत बड़ा जो है वो एक सपोर्ट उस वक्त नून लीग को दिया। लेकिन उसके बाद जो वो लास्ट 1 महीने में जो सजाएं दी गई, सिंबल जो लिया गया, जो भी डिसीजन आए, उसने बाजी पूरी पलट दी। मैं जैसे कह रहा हूँ ना, PTI ने कोई इश्तिहार नहीं चलाया था टीवी पे। अच्छा, 9 मई के बाद तो एक पीरियड ऐसा भी था जिसमें जो हमने पहले नहीं देखा है कभी, नॉट ओनली इमरान खान, किसी को टीवी पे लेने की इजाज़त नहीं थी। नो PTI विल कम ऑन टीवी। ये नून लीग के दौर में हमने देखा, जब नून लीग के साथ ज्यादतियाँ हो रही थी कि मरियम नवाज को मना कर दिया, टीवी पे नहीं आएंगे, नवाज शरीफ टीवी पे नहीं आएंगे, 1-2 लोगों के हवाले से हो जाता था। लेकिन 9 मई के बाद तो
ایک یہ سینسر ٹوٹل تھا کہ پی ٹی آئی کا کوئی نہیں آئے گا. پھر آہستہ آہستہ وہ الیکشنز کے دوران تک وہ ٹھیک ہو گیا تھا معاملہ, پھر تو آ رہے تھے ان کے رہنما, لیکن اس وقت یہ ماحول تھا. جو لوگ آن گراؤنڈ تھے نا ان کو تو مجھے سمجھ نہیں آتا کیسے اندازہ نہیں ہو سکتا. ہاں یہ ایک الگ بحث تھی کہ ڈسکریج ہو کے وہ نہ نکلے, بٹ آن گراؤنڈ لوگوں کو پتا تھا کہ کیا پاپولیرٹی ہے, اور اگر ووٹر نکلیں گے دونوں کے تو پی ٹی آئی کے زیادہ ہوں گے. اچھا تو شہزاد اب یہ بتائیں کہ اب کیا ہوگا؟ مینڈیٹ واپسی کی بات جو ہے وہ کرتی رہتی ہے پی ٹی آئی. ویسے تو جو مذاکرات میں 2 ڈیمانڈس تھی اس میں تو انہوں نے وہ مینڈیٹ واپسی کی بھی ڈیمانڈ جو ہے وہ شاید نہیں رکھی تھی, ان کو شاید امید نہیں تھی, یا جو بھی ہے آپ بہتر بتا سکتے ہیں. یا فریش الیکشنز کی طرف بھی ہم جا سکتے ہیں, کیا ہوگا کیا؟ اچھا یہ تو ابھی ایک ریسنٹ ڈیمانڈ آئی ہے, مطلب ایک جو یونیفائڈ اپوزیشن ہے انہوں نے کہا ہے فریش الیکشن کی طرف. دیکھیں ایک تو پی ٹی آئی نے تھوڑا سا, جو لوگ ہیں پی ٹی آئی کے اپنے لوگ کہتے ہیں کہ انہوں نے غلطی کی کہ 8 فروری میں جو ہے نا ایک جوش تھا, تو اس وقت ان کو کوئی تحریک کا جلد آغاز کرنا چاہیے تھا, تو شاید اس کے نتائج بہتر ہوتے ہیں, لیکن انہوں نے وہ نہیں کیا. خیر وہ ان کا پارٹی کا فیصلہ ہے. لیکن دیکھیں ربیہ الیکشنز کا اپنی جگہ, عمران خان نے کل نہیں پرسوں آ جانا ہے, لیکن اس کے بعد سے جو کچھ اس ملک کے آئین کے ساتھ ہوا ہے نا, اور جو ہماری جوڈیشری کے ساتھ ہوا ہے, وہ بہت ہی بھیانک ہے. ایک تو الیکشنز اگر اس طرح کے کرانے, ہم کہتے ہیں جمہوریت, دیکھیں اور میں ہمیشہ اس بات کو ایڈوکیٹ کرتا ہوں کہ چاہے کمزور جمہوریت بھی ہو نا, چاہے اس کے پیچھے اسٹیبلشمنٹ بھی ہو, وہ بہتر ہے. کیونکہ آئی نو کہ ایک گورنمنٹ بیٹھی ہوئی ہے, ایک پارٹی ہے, اس کو میں کرٹیسائز کر سکتا ہوں, تو میں ان کو وہ فیس ہیں. لیکن اب مسئلہ یہ کہ یہ دلیل بھی جو ہے نا کمزور پڑتی جا رہی ہے, کیونکہ اب ہر فیصلہ اگر ایک ربر اسٹیمپ پارلیمنٹ سے ہوگا, ایک ایگزیکٹو اس کے فیصلے ہوں گے, لیکن آپ کو پتہ ہے کہ پیچھے چھاپ کسی اور کی ہے, پیچھے آپ کو فورس کیا جا رہا ہے, اور ایگزیکٹو کو خود نہیں پتا کہ ہم نے کیا فیصلے کرنے ہیں, تو پھر وہ اس پہ دلیل دینا بڑا کمزور ہو جاتی ہے. اگر آپ نے الیکشنز کو ہی متنازع اس حد تک کر دیا ہے, اگر آپ نے اپنے انسٹیٹیوشنز کو ہی ختم کر دیا ہے, اگر آپ نے اپنی پارلیمنٹ کو ربر اسٹیمپ بنا دیا, جوڈیشری کو ختم کر دیا, یہی 3-4 پلر ہے نا, آپ نے پیکا لا کے میڈیا کو ختم کر دیا, تو تمام پلر آف دا اسٹیٹس جو ہیں آپ کے, جو آپ سیپریشن آف پاور, آپ کے جو ٹرائیکاٹمی آف پاور ہے, اس کو بالکل آپ ختم کر دیں گے, تو پھر آپ کیسے اسٹیٹ کو چلائیں گے؟ یہ میرے لیے بڑا کنسرن ہے. دیکھیں الیکشن کے بعد کیا راستہ ہوتا ہے, کہ آپ نے پارلیمنٹ میں وہ آگے پی ٹی آئی, انہوں نے کہا ٹریبیونلز جائیں گے. اسلام آباد میں جب ٹریبیونل ہم دیکھ رہے تھے کہ فیصلے کے قریب تھا, تو ایک قانون پاس کرتی ہے حکومت کہ نہیں, ٹریبیونلز جو ہے نا وہ ریٹائرڈ ججز پر بھی مشتمل ہو سکتا ہے, تاکہ وہاں پہ اپنے ججز لائیں اور پھر اپنی من مرضی کے فیصلے کروائیں. لاہور ہائی کورٹ کے چیف جسٹس نے کہا کہ یہ 6 ججز ہوں گے, اس پہ ٹریبیونل بنا دیں. الیکشن کمیشن اس پہ دیوار کھڑی کر کے بیٹھ گئی کہ ہم تو نہیں بنائیں گے. بعد میں قاضی فائز صاحب نے اس پہ بھی ایک طریقے سے ان کی معاونت کی. یہاں پہ آپ نے روک دیا راستہ. ریزرو سیٹ کا معاملہ آیا تو وہاں پہ بھی آپ نے دیکھا کہ سپریم کورٹ نے فیصلہ کیا, لیکن اس فیصلے کو امپلیمنٹ نہیں ہونے دیا. تو ہر اسٹیج پہ آپ نے رکاوٹ کھڑی کی. پھر آپ نے 26ویں ترمیم لے کر آئے تاکہ جسٹس منصور علی شاہ جو ہے وہ چیف جسٹس نہ بن سکے. یہ سارا کچھ کس لیے کیا گیا؟ تاکہ اس الیکشنز کو پروٹیکٹ کیا جا سکے, تاکہ اس حکومت کو جو خطرات ہیں, جہاں سے خطرات ہیں, اس کو آپ سیکیور بنا سکیں. اور میں ایک بات یہاں پہ کروں, بڑی امپورٹنٹ ہے, جو سب سے بڑا جو ایک آپ جو ظلم ہوا تھا, اور یہ کب سے شروع ہوا تھا؟ جب 2 اسمبلیوں میں الیکشن ہونے تھے آئینی طور پہ. عمران خان نے اسمبلیاں توڑ کے غلط کیا تھا. سیاسی طور پہ میرے خیال سے ڈیسیجن ٹھیک نہیں تھا, نہ ایک کیوس میں جانے کی ضرورت تھی. لیکن جب ہو گیا نا, آئین کہتا تھا الیکشن کروائیں. اس وقت سپریم کورٹ نے کہا الیکشن کروائیں 2 صوبوں میں, نہیں ہوئی. جب آپ نے آئین کی کتاب وہاں پہ بند کر دی نا, تو آپ یہ ایکسپیکٹ نہیں کر سکتے کہ پھر وہ کھل جائے گی. وہ پھر جب مرضی ہوگی وہ سلسلہ وہیں سے شروع ہوا تھا. پھر جو عام انتخابات بھی ہونے تھے وہ بھی ٹائم پہ نہیں ہوئے. اس میں ایک سینسس کا الگ مسئلہ ڈال دیا گیا, اس سے بھی آپ نے 6 مہینے جو ہے پرولونگ سیٹ اپ چلایا. آئینی طور پہ گنجائش ہی نہیں ہے. کیسے ہوا؟ کچھ ہوا, قاضی فائز صاحب بیٹھے ہوئے تھے, لیکن کیسے ہوا کسی کو کچھ نہیں پتا. کوئی ذمہ داری نہیں کسی پہ عائد کی گئی کہ یار 3 مہینے میں الیکشنز ہونے ہیں, آپ نے 6 مہینے کھینچ دیے. کس قانون کے انڈر؟ کچھ جواز نہیں ہمارے پاس. وی ہیو نو آنسر ٹو دیز کویشچنز. تو یہی آپ نے سپریم کورٹ کے ساتھ بھی کیا ہے. آج تک جو بھی آپ یہ کوشش کر رہے ہیں نا قوانین تبدیل کرنے کی, اس کا مقصد یہی ہے کس طرح اس رجیم کو سیکیور کیا جائے. ایشو از جو میں آپ سے بات کرنا چاہ رہا تھا کہ کل کو شاید حکومت چینج ہو جائے, عمران خان باہر آ جائے, یہ میٹر نہیں کرے گا. لیکن جو آپ نے فیصلے کر لیے نا وہ ارریورسیبل ہیں. ان کو آپ کیسے ریورس کریں گے؟ آپ نے ججز کی تعداد کا ہے کہ سپریم کورٹ میں 30 کر دو, فلاں جگہ جو ہے 20 سے بڑھا دو, تاکہ آپ اپنے مرضی کے ججز لے آئیں, تاکہ آپ کورٹ پیکنگ کریں. ہو از گوئنگ ٹو ریورس دس؟ کل کو ایک اتفاق ہو جاتا ہے, ایک سیاسی اتفاق ہو جاتا ہے کہ ٹھیک ہے ملک کو ایسے چلانا ہے, کیا آپ بیٹھ کے ان چیزوں کو ریورس کریں گے؟ یہ چیزیں ریورس نہیں ہوتی ہیں, کیونکہ جو آپ سے یہ کرواتے ہیں نا کام, یہ ایونچولی انہی کے مفاد میں ہوتی ہیں. یہ آج اگر نون لیگ یا پیپلز پارٹی سمجھ رہی ہے کہ ہم یہ اپنے ججز یہاں پہ لگا کے جو ہے بڑا فائدہ حاصل کر لیں گے, یہ ان کے نہیں ہوں گے. دیکھیں جو کمپرومائز ہوگا نا وہ بار بار کمپرومائز کرے گا. میں عمران خان صاحب سے ایک میٹنگ میں ہم نے یہ کہا تھا, جب وہ قاضی فائز صاحب والا معاملہ تھا, کہ نہیں دیکھیں ان کے سپورٹرز کھڑے ہو گئے. پھر جب بابا ستار صاحب کی اپوائنٹمنٹ تھی, پی ٹی آئی نے آفیشلی اختلاف کیا ان کے اس پہ, اطہر من اللہ صاحب کے پیچھے پڑے رہے. ہم ان سے کہتے تھے کہ دیکھیں یہ پرنسپل لوگ ہیں, آج یہ آپ کے خلاف ہیں
तो ये हक के साथ खड़े हुए हैं. जब आप हक पे होंगे, ये आपके साथ नहीं होंगे, हक के साथ खड़े होंगे. और आज कदर हो रही है पीटीआई को कि ये सारे जजेस आप देख लें, इनको गालियां निकालती थी पीटीआई, लेकिन आज वो कह रहे हैं कि ठीक है, क्योंकि ये असूल पसंद लोग थे, वो असूल पे खड़े हुए. जो कॉम्प्रोमाइज होगा ना, अगर वो आपके लिए कॉम्प्रोमाइज कर रहा है, कल को जो ताकत में कोई और होगा उसके लिए कॉम्प्रोमाइज करेगा. तो ये चीज़ें रिवर्स होना बड़ा मुश्किल तो ये नून लीग भी जो है वो अब यही कर रही है, और ये टेम्प्रेरी फ़ायदा है, कल को वो नहीं होंगे, कोई और होगा, उनको जो है वो इसका फ़ायदा हो रहा होगा और इनको नुकसान हो रहा होगा. इस बात में ना, अगर हम रीसेंट पास को देखें, मैं 90s में तो छोड़ दें, नवाज शरीफ साहब पीएमएलएन ने बहुत कुछ बुरा किया, लेकिन जब एक चार्टर ऑफ डेमोक्रेसी के बाद पीएमएलएन और पीपल्स पार्टी ने कुछ अच्छी रिवायत रखी कि हम जमहूरियत को आगे बढ़ाएंगे, बड़ी अच्छी रिवायत रखी. बट अगर आप देखें, नवाज शरीफ साहब जो कि कहते थे डिक्टेशन नहीं लूँगा, आज उन्होंने, उनकी नाक के नीचे अगर ये सब कुछ हो रहा है, वो उस पर खामोश हैं. बिलावल भुट्टो ज़रदारी, जिनका एक लंबा फ्यूचर है, उनकी नाक के नीचे ये सब कुछ हो रहा है और वो मुकम्मल खामोश हैं. तो आप देखें कि एक बड़ा सियासतदान अपने आखिरी स्पेल में किस हद तक कॉम्प्रोमाइज़ करके जा रहे हैं, जबकि 20 साल उनकी एक पीरियड ऐसा रहा है, 15-20 साल का, जहाँ पे वो एक मुज़ाहमती लीडर, एक एंटी इस्टेब्लिशमेंट लीडर, एक प्रो डेमोक्रेसी लीडर के तौर पे सामने आ रहे थे. आज वो कॉम्प्रोमाइज़ हैं. एक ऐसा नौजवान लीडर जिसके सामने एक बड़ा सियासी मुस्तकबिल है और उसकी वालदा की, उसके नाना की इतनी बड़ी लेगेसी है, वो चुप करके कॉम्प्रोमाइज़ होकर इतने फैसलों को बर्दाश्त कर रहे हैं कि ठीक है, जुडिशरी का, मैं कह रहा हूँ अगेन, सियासत चलती रहेगी. आइन के साथ जो खिलवाड़ आप कर रहे हैं ना, वो इरिवर्सिबल है. जुडिशरी के साथ जो आप कर रहे हैं ना अपने मफादात हासिल करने के लिए, वो ज्यादती है. इस पे जो है ना, यू विल बी अकाउंटेड फॉर दिस, और ये आप हमेशा ही आपकी लेगेसी का हिस्सा रहेगा. लेकिन अच्छा, जाते जाते एक और जो है वो मुझे जवाब दे जाए, तो अब तो ये हाल हो गया है कि सियासतदान खुद ये मान गए हैं. मैं फिर राना सनाउल्लाह साहब की, वो एक मंजे हुए सियासतदान है, एक अरसे उनकी भी स्ट्रगल रही, उन्होंने भी बहुत ज़्यादा जो है वो अजियतें जो हैं वो सही हैं. ख्वाहिश उनकी यही है कि हम रियल टर्म्स में जो है ना वो यहाँ पे जमहूरियत जो है वो इस्टेब्लिश नहीं कर पाए, और इस बात का बड़ा अफसोस जो है वो उन्होंने इजहार किया. लेकिन साथ साथ ये एडमिट कर लेना कि हमें पता है कि देखें, इस मुल्क में कोई भी सियासी पार्टी इस्टेब्लिशमेंट की बग़ैर जो है वो परफॉर्म नहीं कर सकती, इस बात को वो मानते हैं. तो इसका मतलब हम भी एक्सपेक्ट कर लें, आज हम कहते हैं ये हाइब्रिड 2.0 है, कल को हाइब्रिड 3.0 आ जाएगी, क्या होगा? फिर आप अपने मॉडल बदलते रहेंगे. तो बस ये हम मान लेंगे ऐसे ही चलेगा. और देखें, ये प्रॉब्लम यही है कि सियासी जमातें जब अपोजिशन में होती हैं, वो जमहूरियत की बात करती हैं, ह्यूमन राइट्स की, मीडिया की आज़ादी की बात करती हैं, लेकिन बाद में जब वो पावर में आते हैं ना, और फिर पावर इक़्तिदार से करीब होते हैं, और जो डिसीजन मेकर्स हैं हमारे यहाँ, ये जो मुक़्तदरा है उनसे करीब होते हैं ना, फिर वो कॉम्प्रोमाइज़ फैसले करते हैं. और मैं बता रहा हूँ आपको, देखें, इसमें कोई गारंटी नहीं है कि आज पीटीआई जो ये बात कर रही है कि आइन पर अमल दरामद होना चाहिए, कल वो हुकूमत में आ जाए अगर, कोई गारंटी नहीं है. क्योंकि ये तो 15 साल तो मैंने आपको बताया, नवाज शरीफ साहब की भी ये स्ट्रगल रही है, लेकिन जब उनको लगा कि अब मौका हमारा है तो हम ले लें. अच्छा, इसमें वो अब ये कहते हैं कि देखें, इमरान खान से अगर जान छुड़ानी थी तो ये तो करना था हमें, इमरान खान से, क्योंकि इमरान खान ने देखें मीडिया की आज़ादी ख़त्म कर दी, इदारे तबाह कर दिए, इकॉनमी तबाह कर दी, उन्होंने इलेक्शंस को जो है छीन लिया हमसे. तो आप ये कह रहे हैं कि इसके जवाब में आप इससे ज़्यादा ज़्यादती करेंगे. अगर वहाँ पे 4 जजेस फलाना इस्लामाबाद हाई कोर्ट में जल फैज़ ने लगा दिए, तो आप इससे बढ़ के पूरी जुडिशरी को तबाह करेंगे. मतलब आपने इमरान खान के जो बुराइयां थी उनको ख़त्म करना था, ना कि उससे बड़ी बुराई पैदा करके उसको ख़त्म करना था. ये आप समझिए, बड़ी इंपॉर्टेंट बात है. बिल्कुल बिल्कुल. हाँ, मकसद क्या है? अभी आप कहते हैं मईशत ठीक कर रहे हैं, देयर इज नो क्विक फिक्स. आपका सॉरी टाइम ज़्यादा ले रहा हूँ. ये किसी भी मुल्क की तरह आप तारीख निकाल के देख लें, ये देयर नो क्विक फिक्सेस कि 2 साल में देखें मईशत ठीक हो जाएगी फिर आप कर लें. ऐसे नहीं होती मईशत फिक्स. ठीक है, स्ट्रगल होती है. हमने कौन सी यहाँ पे यूनिवर्सिटी, IITs बना दी हमने? क्या हमने जो 3 करोड़ बच्चा स्कूल से बाहर था, क्या उसको स्कूल में हम शामिल कर चुके हैं? क्या हमारा हेल्थ का निज़ाम ठीक हो चुका है? वी आर द ओनली सेकंड कंट्री जिसमें पोलियो है. हम जब तक ये बुनियादी चीज़ें फिक्स नहीं करेंगे, आप कैसे कह सकते हैं कि 2 साल में हम मुल्क को तरक्की की राह पे ले आएंगे और उसके बाद आप जो करें सियासत करें, फिर आप 3 साल हमें दे दें, हम चीज़ों को फिक्स कर देंगे? कौन सा मुल्क 3 साल में फिक्स होता है? सिर्फ ये हो सकता है ना कि कोई एक मुल्क ने आपके मुल्क में इन्वेस्टमेंट कर दी, या कुछ और एक छोटा सा आपको कुछ लोन दे दिया, कोई लोन मिल जाए, कोई कर्जा मिल जाए. यही है. यू डोंट फिक्स योर नेशंस लाइक दिस. ये जितने मुल्क की तरक्की है, चाहे इंडिया की आप मिसाल ले लें, 50-60 साल हो गए उनके IITs को, वहां से लोग निकल रहे हैं, तब जाके कहीं पे पहुंचते हैं और मुल्क तरक्की करता है. देयर नो क्विक फिक्सेस. तो ये अगर कोई कहे कि देखें, मैं भी सुन रहा हूँ ना कि 3 साल मिल जाए तो ये रजीम 3 साल चलने दें, उसके बाद फिर इलेक्शन करा दे, फिर देखेंगे. नो, ये नहीं होगा इस तरह. आपने बुनियादी ठीक नहीं की अपनी. और उसके बाद जो है वो कैसे ठीक हो जाएगा अगर आपने जो है वो इस क्विक फिक्स के लिए जो है इतनी सारी स्पेस जो है वो नॉन डेमोक्रेटिक जो फोर्सेस हैं उनको दे दी है. थैंक यू सो मच शहजाद फॉर ज्वाइनिंग.